से भाई ब्यान राम राम, जय सेवालाल। तम देख रे छो जय गोर बंजारा टीवी। ये चैनल सब्सक्राइब करो, शेयर करो, लाइक करो, कमेंट्स करो। बंजारा चैनल से तम सपोर्ट हनुज करो। सेन जय सेवालाल, जय सेवालाल। सद्गुरु सेवालाल महाराज की जय। हा। बाई इशारा देगी आपणे। हा, काई देगी देख महाराज? ई टोपीवाळा बेटो कला कन ऊ बेटो बरो। हा। हानो इशारेती तो काम चलावचो। हा वा। जे सारू कूचू मा। वा वा। दी झाडेरो एक फळ छ रे, कुण नारी ना कुण सो नर छ रे। ए दी झाडेरो एक फळ छ रे, कुण नारी ना कुण दी झाडेरो एक फळ छ रे, कुण नारी ना कुण सो नर छ रे। भजनेर मुद्दो छ। दी झाडेरो एक फळ छ, कुण नारी न कुण सो नर छ। हाव महाराज। येर ओळखी करणो लागच, ओळखी। करे। झाड तो दी छ न दोईरो फळ एक छ। हा। पण एक फळेरो गुण काई काई छ येर विचार करी छ, विचार। करे। दी झाडेरो एक फळ छ, कुण नारी न कुण सो नर छ। दी झाडेरो एक फळ छ, कुण नारी न कुण सो नर छ। धातूरो पुतळा बणो छ। वा वा। तीन धातूर याडीर छ। हा, हा, हा। साडेतीन धातू बापेरो पुतळा छ। हाव। साडेतीन धातू मायेर छ न साडेतीन धातू बापेर छ। छ, छ बापू। कोनी का? हाव। साडेतीन धातू याडीर जेती काई काई तयार वच। काई काई वच देख। साडेतीन धातू बापेर जेती काई काई तयार वच। एरो विचार, एरो। करो गणतीती। बाबा। हा? चालू भेदा चाला जवाबेती। बोल, बोल, बोल। आता ओळखेवाळा सरस, कुण नारी न कुण नर। आता ओळखेवाळा सरस, कुण नारी न कुण नर। हा, आपणो धनसिंग बापू, ये मठारो अधिपति, ओरे सामती 101 रुपयार बहुमान। धन्यवाद, धन्यवाद। बापूर आशीर्वाद आपणेन चावच। अशे प्रकारेती सारी रात भजन चालच। दी झाडेरो एक फळ छ, कुण नारी न कुण सो नर छ। दी झाडेरो एक फळ छ, कुण नारी न कुण सो नर छ। ए सात धातूती काई काई वच। धातू मायेर छ। बोल, बोल, बोल। एक वाळा छोरी, एक वाळा छोरा छ। भजन केरो छ। हाव। साडेतीन धातू मायेर छ, साडेतीन धातू बापेर छ। हा। साडेतीन धातू बापेर कुणसे छ? हा। साडेतीन धातू मायेर कुणसे छ? हा। ये जाणतीन कलागो कळजो, न जाणतीन फेफरो, न जाणतीन। जाणू पड़त भाईयो, जेरे सारू भजनेर रूप छ, भजन केरो छ, एक वेळा छोरी कावच न एक वेळा छोरा कावच। हा। येर विचार काई छ, येर विचार काई? करतानी जगेर माई अनेक नमुनार विचार छ, येन ओळखन देखा, ओळखन। जते तोनी भजनेर अर्थ वेनी होतो तोनी ज्ञान कळेनी, ज्ञान कळे। पण नाही छ। तसोच देख। जगद्गुरु सेवालाल महाराज। वा, वा, वा। समाजेरो हितचिंतक ब्रह्मचारी र। हा। भीमा नायक याडी धर्मणीरे पेटेर माई पैदा हुओ। वेगो। जगेर माई नाम रोशन करगो, रोशन। वेगो। भीमा धर्मीरो वायो रे सेवालाल। धोळी धोळी गावडी रातडी ओरी पाल। हा, हा। धोळी धोळी गावडी रातडी ओरी पाल। ए, भीमा धर्मीरो जायो रे सेवालाल। धोळी धोळी गावडी रातडी ओरी पाल। भीमा धर्मीरो आयो सेवालाल। हा, हा। धोळी धोळी गावडी रातडी ओरी पाल। हा, बापू रे। ए भीमा धर्मीरो जनम सेवालाल। धोळी धोळी गावडी रातडी ओरी पाल। ए धोळी धोळी गावडी रातडी ओरी पाल। ए दुनिया रे माई देव पैदा वेला आयो। वा, वा। जरा एक ज्ञान सिखायो। हा, हा, हा। अरे करुणा कर रे धोळी ओरी पाल। धोळी धोळी गावडी रातडी ओरी पाल। धोळी धोळी गावडी रातडी ओरी पाल। जगद्गुरु सेवालाल माऊली। वा, वा। दुनियार माई आयो। आयो बाप रे। माटी समाजेन ज्ञान शिकाय, ज्ञान शिकायो। अरे भाटारो नगारा किदो पानेरी उधारी। वा, वा। नगारा गरज लाग थोडी। हा, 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 हा। अरे सत्य माई देव बनो आजो बाबाला। ए धोळी धोळी गावडी रातडी ओरी पाल। धोळी धोळी गावडी रातडी ओरी पाल। समाप्त करू, सावित्री बाई। हा, का? बेटा, मारो कत कळोच तोन? तोन मारो कत मालम हो तुझी भराटो। हा। हा, ई भिया 20 रुपया बहुमान दिनो। आतेती मन धन्यवाद। याडी धर्मीरो बाणो रे सेवालाल। धोळी धोळी गावडी रातडी ओरी पाल। गावडी रातडी ओरी पाल। झाडी रे गाले माई। हा, हा। हा। माता सगुणीन घरे न बलायो रा। वा, वा, वा। गे बाई नाम किदो बाबू हीरालाल। ए धोळी धोळी गावडी रातडी ओरी पाल। धोळी धोळी गावडी रातडी ओरी पाल। अरे जगे माई अमर नाम देवतारो। वा, वा। समाज रे माई संत। एकच भजन। तन धोयो मेलाळो, मन कोनी धोयो, लारेती पछतान रोयो। अरे वा रे वा। तन हंगोळी किदो, दाढी देली साबू लगान, पण माय आत्मान कोनी धोयो का? आत्मान कोनी धोयो। आत्मान धोयो तो? हाव। आत्मान कुण धोयो? ऊ जगेर माई तरगो, जगेर माई पडगो। रंगेर रंगेरो जागा जाती वा। वा, वा। ओना शक्ती सगुणेरी पावा। बोल, बोल, बोल। आग लागरी अजना वाला। तन धोयो रे मेलाळो, मन कोनी धोयो। तारे आत्मान कोनी धोय, आत्मान कोनी। जशी जीवनेरी लागी रे धार। कना वी जीवेरो उधार। बोल, बोल, बोल। ई जीवने माल कोनी पायो। कना धोय रे मेला, मन कोनी तेरे सारू तन्नेन पहिला धो, पण पहिला मन्नेन धोणू कच। मन धोलिदो तो मनक्यारो जीवन सफल वेगो, सफल। सफल करे सारू भगवानेर, साधु संतेर आन सत्संगेर माई जाणो लागे, सत्संगेर माई जाणो। आणि आते तोणी आपण भजन किदे, आते जागेर भजन चालू आहे, आते मारो भजन समाप्त करू छु। जगत गुरु सेवालाल महाराज की जय।